चराचरे वसेवाळ आदिमाया शिवशक्ती। वा वा। आ तोरो मोटो फार पुण्य छ। छ, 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 छ। कारण, हा, ये जागे पर रामराव बापू मेलो छ। वा। आणि ओर हातेती भोग भंडारो मेलो छ। जरूर। कारण, हा, आता जो ये बेटी जको से जगदंबा छ। वा, वा, वा। ये बेटी जको से याडी छ। छ, छ। आणि बेटे जको से ये रामराव बापू छ। हा। कारण, हा, आजेरे कार्यक्रमेमा खूप काही शोभावाळ छ। छ नी। कारण, हा, पब्लिक खूप आमेली छ। आणि आता मारे एक हात जोडन नम्र विनंती छ, आता मुकाबला कर मत बेना। बेन, बेन। हा, मुकाबला वासु आहेच कोनी। कारण ही जागा छ। हा। ये जागे पर मुकाबला जमेनी। जमेनी, जमेनी। कारण, हा, हा, तमने आवाज पर, वा, हा? हा। सेवालाले पर। शाबास। जो काही शिक्षणे पर भर देर छ। हा, हा। हा, मारो ईच केणो छ बाकी। वा। हा, मुकाबला कोनी करो। आता ही जागा पवित्र छ। हाई जागा रामराव बापूर हाते देवायचं। जरूर, जरूर। कारण भजन छ। हा। गणपती रे पडवजाळो माई भारती रे। गणपती पडवजाळो माई भारती रे। गणपती रे पडवजाळो माई भारती रे। गणपती। बोल, बोल। आता वचारी सत्राचा पती। रूढी। गणपती रे। नमस्कार। आता साधूचा तेरो उपकार। रूढी। गणपती रे। ज्ञानी जाणे मालेलो। हात जोडे। गणपती रे। गण्या गणपती काम लागे सुती मंगल मूर्ती। वा, वा, वा। शेष गणपतीन भजवाळ छ। हाव नी। ह्या पामराची काय थोर। वा। वानाचे पाय वान बरे म काही गावळो छु। हा। गायवाळ खूप काही मोठ्या मेलेच। छ नी, छ, छ, छ। आज हमारो हरिभक्त परायण गणेश महाराज हमार तांडेमा दुसरी तिसरी बार आगो। बेना। हा। आज रामेश्वर महाराज आये कोणती पण आप जाऊ बी की नाही? हा, आप तो पहिली बार छ वर। पहिलीच बार छ। हा, आप आतोच रिये। कोनी का? आता बलाते रो, वो आतोच। आणि वनूर दणदणीत कार्यक्रम ह्या छ। हा, फक्त मनोरंजनती तम सामळवाळ रे जाणो। शाबाश। कारण, हा, ये तांडेवाळ फक्त सामळवाळ हे जाणो। हाव नी। खूप काही कार्यक्रम आचे व्हाळ छ। वा, वा। हा, पण फक्त सेवालाल, हा। रामराव बापू, वा, वा। येरोज कृपा करो। हा नी। भजन चालणार छे नी। जरूर, जरूर। एक भजन। एक बोल। हा। हेगो बोलेवाळ कृपा मिलेच। हाव नी। एक भजन बोलताणी म विराम लेवाळो छू। हा, ल, ल। चालेल। रामराव बापू तारे नामेती रे, लाखो लोक अवघडामेती। रामराव बापू तारे नामेती रे, लाखो लोक अवघडामेती रे। रामराव बापू तारे नामेती रे, का केरो छू म? हा। आज गोरे नामेरो गजर करताणी। हाव नी। कचा? रामराव बापू तारे नामेती रामराव बापू तारे नारे। लाखो लोक। उपकार देवाळेरो। बोल, बोल। आता भावतार जगदंबारो। आता बोल। रामराव बापू तारे नामेती रे, लाखो लोक। रामराव बापू तारे नामेती रे, लाखो लोक। आज ओर प्रसाद ले सारू। हा, हा। एक कने कनेरच कोनी। हावा। यवतमाळेती सुद्धा। जरूर। हा? हा। एवढी रेणापूर, वा, वा। एवढी उदगीर, शाबास। एवढी चारी वडी कोणा कोणाती आता जमेलेच। हाव नी। कारण हा एक मन लागच, वा। एक दुसराच काशी वाळच, दुसर काशी। अतरा उपकार रामराव बापूरो छ, रामराव बापूरो। अरे। म्हणजे कसं? रामराव बापू तारे। रामराव बापू तारे नामेती रे, लाखो लोक। वसंत सीताराम जाधव, रेवाळो। हा, रेवाळो अथेरोज। एरे सामती हमारे भजन मंडळीन 51 रुपया बहुमानच करच। हा, जगदंबा देवी सेवालाल महाराज अनेक हाती वण देवणू करणे अपेक्षाच। हा, आणि मग बोलता बोलता काही दिवस होतं माट करगे। पण आता खूप बोलेवाळ छ, आणि बोलेवाळ आमेलेच। कारण मग काई केरो छू, रामराव बापू तारे लागो। सेवा भाया तारे बापू नामे लागो। ठीक छ, बोलता बोलता मग दिशे बदल गे। अब हमारो, हा, परमेश्वर महाराज, हा, रामेश्वर महाराज इराणू आणि भजनाचे क्षेत्राती सांभाळणू। ईज मारा हात जोडणं बरोबर। धन्यवाद। सेवालाल महाराज की।